नैहर में रहबौ ना के मैया नैहर में रहबौ ना। काहे बेटी? ताली बजा के दीदी। ए माई का हो का करियो त किस्मत बदल दियो। तत्ता का दीरे वैसन हाथ ना रह। भगवान लिखल को न कर अम्मा। हां त ओहे रह जबे बौराहबे मिली त कहां से तोहरा ना सुनाइयो फोन मा करके गे मैया गे मैया गे बेटी गे मैया जे खोजला न बर बौराहवा हम नैहर में रहबौ। मैया गे भैया जे खोजला न बर बौराहवा हम नैहर में रहबौ ना। नैहर रहबौ ना के मैया नैहर में रहबौ ना। नैहर में रहबौ ना के मैया नैहर में रहबौ ना। के मैया गे भैया के खोजला न बर बौराहवा हम नैहर में रहबौ ना। मैया गे भैया के खोजला न बर बौराहवा हम नैहर में रहबौ ना। क्या बात है? झूम के दीदी ताली। काहे दीदी? ममता ना लगा हवा जी। तालियों ना बजावा हो जी। भैया इधर से शंकर भगवान भैया आए हाय इधर अच्छे पूरा हो। क्या बात है? ताली लगे। और का और बेटी? क्या है दीदी? कह दिया गौरी माई। बोला बेटी। हाँ हेलो माई बेटी। कौन हम दुख सुनाई हम तो न रहो। सुनावा हाँ, ना हाँ। सुनेबा त हमरो दुख हाँ होई। तो कहता कैसे? माथवा में शोभै के मैया बारे बारे जटवा गे। माथवा में शोभै के मैया बारे बारे जटवा गे। माथवा में शोभै के मैया बारे बारे जटवा गे। बारे बारे जटवा के मैया बारे बारे जटवा गे। नैहर में रहबौ ना के मैया नैहर में रहबौ ना। नैहर में रहबौ ना के मैया नैहर में रहबौ ना। मैया गे
होतई, लेकिन हम कली कि ना गालावा में शोभोगे मैया नागावा के हर आगे नागावा के हरवा के मैया नागावा के हरवा के गालावा में शोभोगे मैया नागावा के हर आगे नागावा के हरवा के मैया नागावा के हरवा के डरवा लागोगे मैया बड़ी डरवा लागोगे बड़ी डरवा लागोगे मैया बड़ी डरवा लागोगे मैया गे पापा के खोजला बर बौरहवा हमन हर में रहबोगे मैया गे पापा गे खोजला न बर बौरहवा हमन हर में रहबोगे मैया गे पापा गे खोजला न बर बौरहवा हमन हर में रहबोगे। क्या बात है क्या बात है बजावा ना हो पापा काले बने देखो ए माई जब वहाँ कहलन कि चलो ना हो ढेर सखी सहेली हा तो सखी सहेलिया सुना ये दीदिया आ माई हाँ कह दिया सांघावा में रहोगे मैया भूतावा बैठलवा गे भूतावा बैठलवा गे मैया भूतावा बैठलवा गे सांघावा में रहोगे मैया भूतावा बैठलवा गे डरवा लागोगे मैया बड़ी डरवा लागोगे मैया गे ए माई का इतना दुख सुनाई हम रहबो नहीं अब सोच ली काहे न रहबे हर में रह